बड़ा नेवता दे के बलाय हे। दूधी फर दिस बोकरा साग ला, फेर मिठात रहिस। इतना खातेंव साले, अतका अतका खातेंव कहे कस लागे, फेर कइसे म खाय ल मिलही उसने? एक ठो काम हे, वइसने तो मिल सकथे। चल, नींद लागा साले, सुतो। बाबू, बाबू, का हो गया? बाबू, कइसे करथस गा तेहा? सपनात रहेंव बेटी। उठ। दहादरी सपना। अरे बाप रे। कइसे करत रहे हस तेहा? सपनात रहेंव बेटी। पांच ठन बोकरा नरियात रहिस, पांच ठन बोकरा। पांच ठन? हाँ, जंवारा ठंडा होवत हे हमर घर। हाँ। जंवारा सपनात रहेंव बेटी। हमर घर जंवारा बोए हन कहिके। मोला बिकट सतात हे बेटी ये जंवारा। त कइसे करन बाबू? जंवारा बोबो। त पइसा त नइ हे गा। पइसा नइ हे, तेला जानत हंव गा। त बड़े दमांद तो हावे ना वो, ओमन ह पूंजीपति हे, ओकर करा मांगहूं मैं पइसा। अब ये साल किसी करके जंवारा बोना जरूरी हे। ये बार बार मोर सपना देत हे। ले जा त ते भाटो गा ले मांग के आनबे। आखिर चीज तो उकरेच हे ना भाई। हैं? ये मरे तो चीज हे। उकरेच कइसे, हमर दूनों बहिनी के। वो दूनों झन के कहा तो, वो ह बने चीज बस वाला हे। तो भाई, पइसा फोकट में थोरे कहा तो, आखिर उकरेच तो हे ना भाई। ठीक हे? त मैं ह जाहूं। हाँ। अउ बनही तहूं ल जाय लागही। हाँ, ले जाहूं, कहीं नइ होय। चल, ठीक हे, चल जा तो चाहा बना एक कनी। ले, मैं बना के आनत हंव। हे भगवान, बढ़िया करे, मोर गांव में मंदिर बनवाए बर पइसा पास हो गे, 15 लाख। हे भगवान, बढ़िया मंदिर बनवाए। ले मछली ले ले, ए जी, मछली। मछली वाले आए, मछली ले देना। मछली ले लो। अरे, ये भगवान के पूजा होथे, तोर मछरी वछरी के पूजा नइ होय। ये मछरी वछरी कोई जरूरत नइ हे। हाँ, पटक दे भले। शादी से पहले ना अपन मइके में खात रहेंव मैं। मइके में खात रहे ते खात रहे, मोर यहाँ नइ खाना हे तोला, मैं बता देत हूँ। मोर जी हे ना तरस गे, दो पीस भी नइ ले सकस। अरे, का मछली लेबे? हमला नइ खाना हे मछली, खाना ही नहीं है ये मांस मछली, कुछ नइ खाना हे। अगर खास, ये मोर घर में मत रहबे, ते अपन चल देबे मइके, अउ वहीं रहिबे, मैं बतात हूँ। तरस गे खाए तरस गे, तरस गे। मैं माँ मंदिर वंदिर के बारे में सोचत हूँ, दिमाग टेंशन करत हे। तो हम खाबे। जोहार साहब। या हाँ, जोहार। अरे बाबूजी। बाप रे, भाटो। खुशी रह। खुशी रह बेटी। ए ले, खुश रह भाई। खुशी रह। बने बने? हाँ, सब बने बने। अउ बता। अउ बढ़िया, बढ़िया साढ़ू। सब बढ़िया, बढ़िया, का काम चलत हे? बस यार, ये दे, मोर यहाँ मंदिर पास होइसे। पास हो गे? हाँ, पास हो गे, 15 लाख हो गे। अउ माता जी के अउ पिताजी के मस्त मंदिर बनवाहूँ, शंकर भगवान के अउ पार्वती के, अउ साथ में सब भगवान तो रहना चाहिए। रहना चाहिए। अउ सबले बड़े मंदिर तो दिल हरे यार। दिल हरे, ऊपर से है ना? कुछ नहीं। हाँ, हम पैसा पास घलो नइ होतिस ना, तभो ले दिल में अपन मंदिर तो बना डारे हन। क्या बात, जय श्री राम, जय भगवान। हाँ, अउ मोर राम रामायण तो बढ़िया चलथे, हाँ। जानत हस ना? हाँ, तो टीका चलत हे रामायण। हाँ, हाँ, वो भारी चलथे गा मोर। अउ इतने मोर दर्शक हे, मोर टीका ल सुनथे अउ सहराथे, अउ जगह जगह पहला आथों यार। मैं देखे, देखे कई हाँ, बार। हाँ, बहुत अच्छा। ऐसे लाइव तो देखे के मौका नहीं मिलिस। हाँ, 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 लेकिन हाँ। आजकल यूट्यूब चलत माध्यम, हाँ, हाँ, हाँ। उही में देख लेते बढ़िया, हैं। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। है नहीं? हाँ, हाँ, बस उही चलत हे मोर। ओ बाबूजी, कुछ काम से आहूँ। जाहूँ के तोर करा। हाँ, हाँ। तब मैं हाँ लाल गे रहे हूँ। हाँ, हाँ। हमर इहाँ ला। हाँ। त चल ले करा, काबू बड़े घर ले किस्त आ गयो, तो देखे नहीं ले, ले, चल, ठीक हे, ठीक हे, सब बढ़िया हे, बढ़िया हे। ले चल, ठीक हे, ओकरो संग बात कर ले। जय श्री राम, जय बाबा। कइसे ढंग के बोलो, तइसे लागथे। ये राम रामायण के गोठ ला गोठियाथे अउ मोला बोकरा बर पइसा चाहिए हे, जंवारा बोए बर। ताल बोलना च पड़ही। बोलना च पड़ही। अउ इही छरे देवइया। चल, कोई बात नहीं, बोलते। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय भगवान। हाँ, ये आ गया। अउ बढ़िया, बढ़िया जी। हाँ, हाँ, सब बढ़िया घर दमांद बाबू। भाई, महूँ रामायण पढ़े जाहूँ अइसे कहिके। हाँ, बढ़िया, बढ़िया, तोर काम एक नंबर हे गा। ये ले बाबू। बहिनी संग बात करत थोड़ा देर हो गे। हाँ, ले, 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 बात कर। बात कर, बात कर। हाँ। ठीक। का हे, एक ठो बात लेके आए रहेंव गा मैं, हाँ? का बात? अब तुम्हर सही कर बोले बर घलोक तो कनी हिचकासी लागथे। वो जवारा ए साल बोबो कहिके गा। हाँ। हाँ, अब ते जानत हस, ए साल धान नहीं होय हे। हाँ, हाँ। तो पाँच ठन बोकरा के जरूरत पड़त हे जवारा बर। हाँ। तो ओकरे बर 30-40 हजार रुपया दे दिही, अइसे कहिके आए रहेंव गा, नहीं गा? मोर मंडी के पैसा कौड़ी ह नहीं मिले हे अभी। अउ ये सब चीज बर मैं जानथस ना, मैं दुरिहा रथों, मैं नहीं जानों भाई। वो तोर बेटी से बात कर ले, ओला मैं नहीं जानों। ओकर बात मोर देख दमांद बाबू, हाँ, अब मोर लड़की, तुहीच मन तो कोन करही बता ना भैया, ये सब सही ठीक हे, लेकिन ये सब चीज में मैं ये नहीं हूँ। भले वो साढ़ू होही त होही, ओला मांग ले, मैं एकर बर सहमत नहीं हूँ। तोर बेटी से बात कर ले, मोर से बात मत कर भाई, मैं ये चीज में बात मत कर। वो तो कुछ दूहूँ कहाथे भाई, वो कुछ अरे वो कुछ मैं नहीं जानों भैया, मैं ओकर में मैं नहीं जानों। बस मैं बात एक ठन बता देता हूँ, बार बार ये चीज ला मत बोलबे मोर करा, ये सब नहीं, मैं नहीं जानों। वो तोर बेटी से बात कर ले, जा, जा। ले बता बाबू, कैसे करबो गा? बात कर। पूछथन फेर। चल ठीक हे। ए नोनी, एक ठन बात लेके आए रहेन बेटी, अब दमांद बाबू ह तो नहीं मानत हे, अब तुही जानही कहाथे। ले, बोल ना। अब घर में का हे, जवारा उठे हे बेटी, अब चार पांच ठन बोकरा लेना हे। हाँ। अउ ओकरे बर अब छोटे दमांद लेके तो अपन तरफ से कुछ दूहूँ कहाथे। अब ओमे 30, 40, 50 हजार रुपया खर्चा हे, तो ओकरे बर 30-40 हजार रुपया दे देते हो का, ऐसे कहिके। कोई बड़ी बात नहीं है बाबूजी, अब आप मन बर अतना भी नहीं करबो? नहीं तो बेटी उतना कर सकत हो। ए जी। ए दे भाई, ए दे, ई सुनना चाहत रहेंव मैं। ए जी। काय? 50 कहाथे ते 60 दे देना। दे दे, मत सोच, दे दे। पूजा पाठ बर मांगत हे गा। हमन अकेला में बात करत हन, थोड़ा से आप मन जाओ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ले, ठीक है। ले, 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 थोड़ा से जाओ भाई, जाओ, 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 जाओ। ए भाई, जम जतिस ते बढ़िया रहतिस रे भाई। ए, चिंता झन कर गा, सब जम जाही। सब जम जाही, सब जम जाही। ते मोर मारे हस, मैं मोर बाप संग चल जाहूँ, समझ गेस ना? चले जा, जा। मैं मंदिर बनवा दे यहाँ, एक एक पैसी, दू दू पैसा करके जमा करत हूँ, अउ ते या बाबू का बोकरा खा के पैसा देबे? सुन। काय? खाए बर नहीं मांगत हे। खाए बर मांगत हे। काय पूजा हे? मांगत हे। काय पूजा हे? जवारा पूजा होथे। अरे जवारा पूजा हे, लेकिन हम पूजा तो सादा पूजा करे ना भाई। का बोलते हैं? बेर दे के। सुन, ते पंडित हरस। मैं पंडित हरस। मोर करे चले नहीं। अपन में चलथे ना। तो तोर में चलथे, जा चला, पैसा लेके ले आनो अपन। पैसा जब खंगथे त मोर करा, बोकरा ले बर मोर करा। दूसर संग शादी करे, तू समझ गेस ना? हाँ, जा, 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 तोर बाप आहे अभी, बोल लेबे ओला, जा, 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 जा। जा, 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 बोल ले, मार खाओ नहीं तो नंगत। जा, मार खवा, जा तो, जा। मैं ये सब बाबू। बाबू, बाबू करा था, कोई पैसा कौड़ी नहीं। हाँ। एक बेटी होथे ना, काय होथे? अपन बाप के, अपन माँ के ना पगड़ी रखे रथे। हाँ। अउ बेटा सब ना कमा के देथे। अउ हाँ। काम करथे त जॉब में रथे त। भाई। मोला शादी कर दिस त तो नहीं बने मोर दाई ददा ला एक कन कुछ दे बर। पगड़ी कोन बोहे हे? ते बोहे हे। त ते रक्षा करो कर, जा कमा के लान। ए घर में ना मोरो हक हे। सुन, खेत लुहूं, खार लुहूं, काकरो इलाज कराए बर हे कतिस ना त पैसा ल दे देते हम यहाँ। लेकिन वो बोकरा ले बर कबे ना, मैं बोकरा से ही मैं घर में पूजा जाहूं, लेकिन एक फूटे कौड़ी नहीं दूं। चाहे तोला रहना हे त रह, नहीं रहना हे त जा, ले जा। मैं जाहूं, मैं दूसरा शादी करूं तो देखबे। कहाँ फंस गए चक्कर में आके मैं बता। चल तो उठ तो। का बकवास हे? ये कैसे किस हे बेटी? कैसे किस कथे बाबू, एमन तो झगरा होथे सरी। हैं? झगरा होथे, भाटो दुनो नहीं दो कथे, एको रुपया महूं ल घर से निकालत हे। ते हा बाबू एकदम, चल बेटी, मोर बड़े दमांद दिही, मोर बड़े दमांद खतरिया के हाथ लाने हे। पैसा कौड़ी नहीं देना। एक नंबर के कंजूस हे। मैं तोर बेटा रहतेंव ना बाबू, तो कुछ चीज के कमी महसूस नहीं होती, सब करके देतेंव। मैं का करूं, मैं मजबूर हूँ। मैं कतका भरोसा लेके आए रहेंव बेटी। अब तो कहीं कहत रहिस हे। मारिस हे बाबू मोला, ये देख, एकदम रापट रापट मारिस हे, एकदम सर दुखत हे। हमन आए हन तेकर सामने में तोला मारत हे। वो बे चाहे मत बे, लेकिन जंवारा बोबो। बोबो हमन का? का वो चीज अपन भाव का घर में हर चीज हे जी। का हमन वो अहम ते में हमन जी बोल सकबो। तो साथ में लेके चल। ते लेगबो बाबू, नहीं छोड़ा नहीं है झगड़ा होए। हवा। महूँ चलहूँ तुँहर मन संग। का ओकर संग से मुके है करबे? अउ ओकर बिहात्री पटा दूँ मैं। बिहात्री पटा दूँ मैं, एक कुपत रखथों। चलो, चलो, कहाँ गिसे? पता नहीं कहाँ गिसे। अरे कहूँ गे रहा, चल गा। चल, चल, चलो। चल। आबे करही घर में, देख लेबो हमू। ले चल। सुन तो गा। हैं? जंवारा बोना जरूरी हे। एक बार बोल के देखते बाबू। अच्छा, मैं ओकर शकल नहीं देखना चाहूँ बाबू। हाँ, महूँ एक बोलिया हूँ। हाँ, बताओ, मैं बोल के देखूँ एक बार। कैसे करत हे जी? आ तो चल, चल, आ तो मैं जा। साढ़ू। काय जी, आ, आ, बैठ, बैठ ना, काय? अरे सुन ना। हाँ। देख, जंवारा बोना, हाँ। दे दे, दे दे, बस दे। ते वही बात ला मत करना यार। एक चीज बताऊं? हाँ। जब बोकरा खाए के आदमी ल शौक लागथे ना, त जंवारा के उदिम उठाथे कि मोला ये होथे, ऐसे होथे, मोर घर ला दबाथे, वो दबाथे, ऐसे दबाथे, सपना आथे। हैं? सादा तो घलो पूजा हो सकथे जी, सादा नहीं कर सके का पूजा? अरे वो सपना हे गा। अरे सपना आए हे त का वो, देख, कोई देवी देवता बलि लेना नहीं चाहे, बलि लेना नहीं चाहे। हैं, आदमी के रक्षा करे बर हे त काकरो बलि त एक बार ख्वाहिश पूरा करे बर नहीं देते जी, तो अरे का बर पैसा दूँ यार, मैं मंदिर बनवात हूँ त कोई पैसा नहीं दूँ, ज्यादा लगाबे भाई तोर मोर नहीं बने त हूँ, चले जा, जा भाई जा, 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 जा भाई जा, तोर मोर नहीं बने। अरे हाँ नहीं यार, जा, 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 कैसे बात कर सकते यार? एक बार दे देते तो कुछ नहीं बिगड़ती। कुछ नहीं देव मैं, हम कुछ 1 रुपया कुछ नहीं करूँ। अगर बलि के नाम से मोला पैसा मांगी ना, अरे भगवान घर जाबे, कुछ धर के नहीं जाबे। अरे भगवान जानी जान, कहीं कौन जानत हे, ते जानत हस? कहूँ एक मुर्गी के एक टांग से हाँ, चले जा, जा, जा भाई, जा, जा। वो सब लड़ना बेकार। हाँ। पैसा हा अपन जो मजबूरी हे, ओकर बरे कोई बलि वलि बर पैसा नहीं होय। हाँ, पैसा आदमी कैसे कमाथे तेल जानथे लोग बाग। सुन ना साढ़ू। हाँ। मैं कहा था, एक बार ओ मान जा। चल, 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 चल यार, दिमाग मत चाट। बात करत हे। पैसा हे मतलब वो दुनिया भर के हे करी का? हैं? वाजिब में आदमी मन करा ना, कुछ नहीं रहा है, भगवान हे, एकर सेती नहीं रहन दे कि ए मन ह ज्यादा ज्यादा दारू पीही, कुकरी खाही, मंद पीही, बकरा खाही, मछली खाही, वो दुनिया भर के अडमना मर चाही पैसा रही त। अब पैसा नहीं रहा है ना, तब पैसा के ओकर महत्व पता चलथे इंसान ला। जा, चले जा, ठीक है, जा। बस समझ आबेच नहीं करत, कैंसिल हो जाई का गा? दोबारा जाके समझाओ तब नहीं देवा कि भाई वो तो एक मुर्गी के एक टांग करी हाथ। अरे मोला तो ओकर बताओ काला। अरे वो बहुत जिद्दा हे, नहीं माने, नहीं माने। नहीं माने, वो का मानही वो? वो मोला छोड़ दी, लेकिन नहीं माने। कुछ उपाय लगाथन ना गा। का उपाय लगान, वो कहीं तो नहीं है घर में। काम कर। कैसे? थोड़ा फोन लगा। मत दे 1 रुपया। आ तो जगह। हाँ बाबू, करके देख, आही जरूर रही। वो तिही लगा, तिही लगा। मैं नहीं लगा, अब झगड़ा हो का हम एक बार साथ दोबारा? हाँ, ये लगाही ना झगड़ा हो। हाँ? अच्छा, ठीक है, जा, जा, लान, लान, जा, फोन लान, जा। हेलो। हेलो। हाँ दमांद बाबू, सुन ना। हाँ। आओ ना एक कनिका। अरे मैं मोर बहिनी घर आए हूँ, कहाँ जाऊँ मैं, नहीं जाऊँ कोई जहाँ। आओ ना, थोकन बात है। अरे मैं अब जाबे नहीं करूँ, ओकर काहे, अउ लुगरा उगरा भुलाए ते मोला लेके जा, ओकर पूरा मोला जाना चाहिए वहाँ। तो खखवात है बड़। सुन ना गा दमांद बाबू। अउ का दमांद बाबू, दमांद बाबू लगा है? आ ना, आ ना बेटा, आ ना गा, एक कनी आ जाता है, चल देबे गा। मोला जाना नहीं है, मैं मोर बहिनी घर आ गए हूँ, रांधे पसाए नहीं सके ता। ये दे भांची भांचा देखत हो, पाए हो मैं, हाँ, मैं नहीं आऊँ। सुन ना, सुन ना, सुन ना बाबू, ओकर तबीयत खराब हो गए गा, तोर सुरता कर करके दिन रात रोवत है, आ जा गा। तबीयत खराब हो गए? तबीयत खराब हो गए, तोर सुरता कर करके अब्बड़ दिन रात रोवत है, आ जा बेटा। अच्छा, तुम्हर जंवारा वहू ल पदोत हे का जी? अरे वो ओकर गोठ ल छोड़ गा, ते आ जा भाई, आ जा। चल ठीक है, मैं आत हूँ, ओकर लुगरा उगरा राखे, हाँ, थोड़े तेला धर धुरा के उहें आत हूँ, छोड़ दूँ और राख लूँ तुम। चल ठीक है, मैं आत हूँ। हाँ, हाँ, आया। एक्टिस बाबू। आवत हूँ कहा, आवत हूँ कृष्णा। एक बात बनी, अब बनी। आवन दे तब। अब घर में आही तो कुछ भी बोल के ओला तैयार करबो, मतलब करबो। चलो। गुस्सा भी ज्यादा देर तक नहीं रहे बाबू। नहीं रहय वो, अब देवता आदमी गा, वो जानत हन। हाँ गो, कहाँ हे गो? ये दे। हमरा ले, भात और आमे पानी है, हाँ, ले, लान, लान पानी। अते कैसे यहाँ? काय आना जी? काय, कैसे लागत हे? बुखार हे? जब ले आए बेटा, त सुरता कर करके, कर बुखार छोड़बे नहीं कर, मूड़ पिरात हे, बुखार नहीं छोड़े बेटा, त सुरता कर कर। अरे बाप रे, सुन ना, धनियाऊ तुहर देवता सतात हे जी। जवारा? अइसन नहीं हो बेटा, वो तोरे सुरता म रोवत हे गा। जवारा हाँ, मोला धरी गए। अरे मया करथों, तोला नहीं समझ आही। गे, मया करते ना, त तोर बाप संग नहीं आते ते। अउ कहाँ हे साढ़ू हे? चीत मोला भगा। साढ़ू कहाँ हे? गाड़ी कोती रहिस। कहाँ हे जी? आ बाबा। अरे जोहार ले। जोहार, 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 जोहार। साढ़ू भाई के आत्मा बहुत भोला टेंशन में हो गया हूँ। ये तो का टेंशन हो गई जी? अरे तुमन आए त घर में सुते रहे हो यार। हाँ, हाँ। महू ला देवता मन सतात रहिस गा। ये देखे? त जवारा बो, जवारा बो कहिके। हाँ। वो तो कहाथों ना, हाँ। भाई, जेकर घर देवता रही, सताही बेटा, सताही गा। हाँ। हाँ। लेकिन मोर जवारा काय मांगत रहिस जानथस? का? बकरा मांगे होही। बकरा नहीं बे। तोर ससुर ला, अउ तोर साढ़ू ला, अउ तोर सारी ला मैं लूहूं, अइसे कहाथे। का? जी। वाह, उसने कहा भाई। नहीं भाई, साढ़ू मोर सेती ओतका कर निकल यार। नहीं, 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 वाह। चल, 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 नहीं भाई, वाह। चल, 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 नहीं भाई, उसने चल, चल। कौन गा? वो मन नहीं दादा। जल्दी तोर बेटी खातिर तो। बेटा, वो कैसे मनखे मन ला मांगही गा? अच्छा, ते जवारा बोथस, ते काय मांगत हे? बोकरा मांगत हे। वो कैसे बोकरा मांगही गा? नहीं तो कैसे मनखे मांगथे? अरे तुहर देवता कैसे बोकरा मांगही? हाँ, वो जीव रक्षा करे बर माता रानी के फुलवारी हे वो। वो हा जीव हत्या लिही जी। वो पूजा उजा कुछ बोला, सादा पूजा चाहिए, आदमी के व्यवहार चाहिए। तुमन हरो बोकरा वोकरा सब दे के ना आदमी खाए के बहाना हे वो। सही कहाथों नहीं बता। हाँ बेटा, सही बात हे। हमन अपन बर, अपन स्वार्थ बर, अपन स्वार्थ। मन ला काटथन बेटा। सही बात हे। अउ मैं सही बात हे। हाँ। मोर घर जवारा मारे केवल खाए के नाम से मैं हा ये उद्देश्य तक कर रहे हो। हाँ, आयस ना। पैसा दे दी की के। हाँ। अउ सही बात हे बेटा, सबके जीव बराबर। बराबर जीव हे, सब ला भगवान भेजे हे, त सब बराबर जीव हे, है ना? त वो कैसे मांगही उसने? ये अपन खाए के स्वार्थ होथे। अउ तुम ते ये सब कभी भी भूल के मत सोचबे कि मोला इसने काम बर पैसा दे देही कहिके। नहीं मिले पैसा इसने बर। सही बात हे बेटा, मोर जेती डहर के आँखी आगू डहर आ गे। अरे बाप रे। ते सही देवता असन तमाम दस। हाँ, ते देवता चस मोर बर देवता, आज मोर आँखी खोल दे बेटा। एला लेके जाओ, ये जवारा ला। हाँ, ले जा बेटा। हाँ, चल जवारा। ये मोर घर शोभा नहीं दे बेटा, ये तोरे घर शोभा दे। हाँ, ये दे, ले बाबू, जा तू बाय। हाँ, बाय, हाँ, चल, चल, ये जवारा। ये सही बात हे। हम सब ये बोकरा भेड़ा पूजथन ना, ये सब अपन खाए बर पूजथन। कोई देवी देवता बोकरा नहीं मांगे। सबके जीव बराबर हे दादा हो। आप मन से निवेदन हे, सादा मानही, कान नहीं मानही। हम जब सत्ता दिल से हम पूजा करबो तो देवता ला मानना पड़ही भाई। यही बात ला समझात हन, अच्छा लागिस होही तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, बेल के घंटी जरूर बजाओ। जय छत्तीसगढ़।